श्री सदाशिवध्यानम्। ओम डिं डिं डिंगतडिंबडिंबडमरूपाणौ सदा यस्य वै फुं फुं फुंकतसर्पजालहृदयं घं घं च घण्टारवं वं वं वङ्कत वं वं वहनं कारुण्यपुण्यात्परं भं भं भङ्कत भं भम्बनयनं ध्यायेत् शिवं शङ्करं यावत्तोयधराधराधरधरा धाराधरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमनं चामीकरं चामरं यावद् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयतां तावत् भोगविभोगभोगमतुलं योगायते नित्यसा यस्याग्रे द्राटद्राटद्रुटद्रुटममलं टण्टटण्टट्टडण्टं तैलं तैलं तु तैलं खुखुखुखुखुमं खङ्क खङ्क सखङ्कं डंस डंस डुडंस डुयि डुयि चकितं भूपकं भूयनालं ध्यायस्ते विप्रगाहे सवसति सवला पातु वः चन्द्रचूड गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितं खट्वाङ्ग च सितं सितश्च वृषभः कर्णे सिते कुण्डले गङ्गाफने सिता जटा पशुपतेश्च नद्रः सीतो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवं पापक्षयं सर्वदा इति सदाशिवध्यानम्।